शंकर भगवान की। असरे में बीत गईल पहिला सोमारी, कैसे हम आई बाबा रौरा दुआरी। असरे में बीत गईल पहिला सोमारी, कैसे हम आई बाबा रौरा दुआरी। कोरोना दुनिया से भागी अब कब जी, अरे कब जी, अरे कब जी। बाबा जर से मिटाइए के अब जी, तबे कांवर लेके आइब देव घर जी। बाबा जर से मिटाइए के अब जी, तबे कांवर लेके आइब देव घर जी। तबे कांवर लेके आइब देव घर जी। तबे कांवर लेके आइब देव घर जी। दाना पानी खत्म भइल, छूटल सबके साथ हो। काम धाम न भइल, खाली पड़ल बाटे हाथ हो। दाना पानी खत्म भइल, छूटल सबके साथ हो। काम धाम न भइल, खाली पड़ल बाटे हाथ हो। कैसे ये बाबा राउर कांवर की नाई, मारे पुलिस से डंडा बतिया बताई। दुखी भइल बाटे दुनिया ई सब जी, अरे सब जी, अरे सब जी। बाबा जर से मिटाइए के अब जी, तबे कांवर लेके आइब देव घर जी। कोरोना जर से मिटाई बाबा अब जी, तबे कांवर लेके आइब देव घर जी। तबे कांवर लेके आइब देव घर जी। तबे कांवर लेके आइब देव घर जी। करी हो बाबा माफ, असोइनी नाही धाम हो। करी पूजा पाठ, घर हिले हो बरौरे नाम हो। हाँ करी हो बाबा माफ, असोइनी नाही धाम हो। करी पूजा पाठ, घर हिले हो बरौरे नाम हो। रामशंकर राजन करे बिनती त्रिपुरारी, कोरोना के नाश करी जिंदगी सुधारी। दीपेंद्र दिलदार कहे रउआ से रब जी, अरे रब जी, अरे रब जी। बाबा जर से मिटाइए के अब जी, तबे कांवर लेके आइब देव घर जी। बाबा जर से मिटा